नाज़रीन इकराम, जब भी ईरान का जिक्र आता है तो अक्सर लोगों के जहन में ख्याल आता है कि ईरान एक ऐसा मुल्क है जहां जदीद टेक्नोलॉजी या तरक्की का फुकदान है और ये यूरोपीय ममालिक या मगरबी ममालिक के मुकाबले में काफ़ी पीछे है। इसके अलावा ईरान पर लगने वाली आलमी पाबंदियां भी अक्सर खबरों का हिस्सा रहती हैं, जिनकी वजह से ये तासुर मजबूत हो जाता है कि शायद ईरान तरक्की के सफ़र में बहुत पीछे रह चुका है। लेकिन दोस्तों, आज की इस वीडियो में हम आपको एक ऐसी हकीकत से रोशनास करवाएंगे जो इस आम तस्वुर के बिल्कुल बरअक्स है। ईरान एक ऐसा मुल्क है जिसने निहायत खामोशी से बड़े बड़े मंसूबों पर काम शुरू कर रखा है। ये मंसूबे न सिर्फ ईरान की तकदीर बदलने वाले हैं बल्कि पूरे खिते यानी मशरिक़ वुस्ता और इसके साथ साथ मुस्लिम दुनिया के नक्शे को भी असर नौ तरतीब दे सकते हैं। वीडियो शुरू करने से पहले आपसे गुजारिश है कि वीडियो को अच्छी तरह से समझने के लिए वीडियो को मुकम्मल देखिएगा। तो चलिए दोस्तों, चलते हैं आज की इस वीडियो की जानिब। नाज़रीन, अगर बात की जाए ईरान की लोकेशन की तो ईरान जुग्राफियाई मसाइल से दो चार है। ईरान का वस्ती इलाका हमेशा से पानी की कमी का शिकार रहा है। जहां मुल्क के साहिली इलाके तो कुछ हद तक बारिशों से फैज़याब होते हैं, वहीं वस्ती इलाके मुस्तकिल तौर पर खुश्क साली का सामना करते हैं। वहां न सिर्फ पानी की कमी है बल्कि ज़राअत और सन्नतें भी बुरी तरह मुतासिर हो रही हैं। हर गुजरते दिन के साथ ये मसला बढ़ता जा रहा है और अगर फौरी इकदाम ना किए गए तो वहाँ का पूरा निज़ाम ही दरम बरम हो सकता है। इसी बहरान को मद्देनजर रखते हुए ईरान ने एक बहुत बड़ा और अहम फैसला किया है। ये मंसूबा किसी भी मुल्क की तारीख में सबसे बड़े पानी की मुंतकली के मंसूबों में शामिल होता है। इस मंसूबे के तहत समंदर के खारे पानी को पहले तो साफ किया जाएगा और फिर इसे एक बहुत बड़ी पाइपलाइन के जरिए ईरान के खुश्क इलाकों तक पहुंचाया जाएगा। ये कोई आम पाइपलाइन नहीं बल्कि तकरीबन 500 किलोमीटर लंबी पाइपलाइन होगी जो कि मुख्तलिफ चैलेंजिंग इलाकों से गुजरेगी और इसके साथ साथ पंपिंग स्टेशन और पानी के जखीरे भी बनाए जाएंगे ताकि पानी को दूर दराज इलाकों तक पहुंचाया जा सके। पानी को साफ करने का अमल भी इंतहाई जदीद होगा, जिसमें खारे पानी को पीने के काबिल बनाने के लिए जदीद टेक्नोलॉजी इस्तेमाल की जाएगी। ये मंसूबा न सिर्फ ईरान के आम शहरियों के लिए जिंदगी की लाइन साबित होगा बल्कि मुल्क की ज़राअत और सन्नतों को भी दोबारा अपने पैरों पर खड़ा करने में मदद देगा। मरकजी ईरान की जरी जमीनें जो कि पानी की कमी से बेहद मुतासिर हो चुकी हैं, इस मंसूबे से न सिर्फ दोबारा आबाद हो सकेंगी बल्कि मुल्क की मईशत में अहम किरदार अदा करेंगी। नाजरीन, अब आगे बात करते हैं ईरान के एक अहम स्ट्रेटेजिक मंसूबे की जो कि सिर्फ ईरान ही नहीं बल्कि पूरे खित्ते की इक्तिसादी और जुग्राफियाई सूरत हाल को बदल सकता है। हम बात कर रहे हैं चाबहार पोर्ट की तरक्की की। ये वो बंदरगाह है जिसे ईरान की गेम चेंजर बंदरगाह कहा जा रहा है। नाजरीन, ईरान की जुग्राफियाई अहमियत पहले ही काफी मजबूत है, लेकिन चाबहार पोर्ट की तरक्की ने इसकी पोजीशन को आलमी तिजारती नक्शे में अहम बना दिया है। इस मंसूबे में भारत का किरदार बहुत अहम है, इसलिए सन 2016 में भारत ने चाबहार पोर्ट में बड़े पैमाने पर सरमायाकारी शुरू की, क्योंकि भारत को अफगानिस्तान और वस्ती एशिया तक बराह रास्त रसाई के लिए इस बंदरगाह की जरूरत थी। लिहाजा चाबहार पोर्ट के जरिए भारत पाकिस्तान का रास्ता इस्तेमाल किए बगैर अफगानिस्तान और इसके बाद वस्ती एशिया और यूरोप तक पहुंच सकता है। भारत के लिए ये मंसूबा तिजारती लिहाज से एक सुनहरी मौका था और इसीलिए भारत ने यहाँ न सिर्फ अपने माली वसाइल लगाए बल्कि ईरान के साथ कई अहम तिजारती मुआहदे भी किए। अब सवाल ये पैदा होता है कि ये रिपोर्ट आलमी सतह पर इतनी अहम क्यों है? दरअसल अमेरिका और इसराइल जैसे ममालिक इस पोर्ट की तरक्की से काफी परेशान हैं, क्योंकि इससे ईरान की मईशत को फरोग मिलने के साथ साथ खित्ते में इसकी सियासी अहमियत में भी इजाफा हो रहा है। चाबहार पोर्ट का कामयाब होना न सिर्फ ईरान को माशी लिहाज से ताकतवर बनाएगा बल्कि इसे आलमी तिजारती मराकज में भी अहम मरकजी हैसियत दिलाएगा। दोस्तों, चाबहार पोर्ट के बाद अब बारी है तेहरान मशहद हाई स्पीड रेलवे की, जो कि ईरान के जदीद ट्रांसपोर्ट सिस्टम का एक बहुत बड़ा संग मील है। ये मंसूबा ईरान की ट्रैवलिंग के निज़ाम को जदीद तर्ज में बदल देगा। ये रेलवे लाइन तेहरान जो कि ईरान का दारुल हुकूमत है और मशहद जो कि एक अहम मजहबी और तिजारती मरकज है, इन दोनों को जोड़ने वाली 900 किलोमीटर लंबी हाई स्पीड ट्रेन सर्विस है। इस मंसूबे की सबसे खास बात यह है कि ये रेलवे लोगों का सफर हाफ कर देगा। जहाँ पहले तेहरान से मशहद का सफर तकरीबन 12 घंटे लेता था, अब ये हाई स्पीड ट्रेन इस फासले को सिर्फ 6 घंटों में तय करेगी। ये मंसूबा न सिर्फ वक्त की बचत करेगा बल्कि मुसाफिरों के लिए एक आरामदेह और तेज रफ्तार सफर का तजुर्बा भी फराहम करेगा। इस मंसूबे में चीन का किरदार बहुत अहम है। चीन जो इस वक्त दुनिया की एक बड़ी इक्तिसादी ताकत है, ईरान के साथ कई बड़े मंसूबों में ताउन कर रहा है और ये रेलवे मंसूबा भी इन्हीं में से एक है। चीन ईरान के पुराने रेलवे निजाम को जदीद बनाने में मदद कर रहा है ताकि
تاکہ یہ نئی تیز رفتار ٹرینیں بآسانی چل سکیں۔ یہ دونوں ممالک کی بڑھتی ہوئی دوستی اور اقتصادی تعاون کا منہ بولتا ثبوت ہے۔ چین نے اس منصوبے میں اربوں ڈالرز کی سرمایہ کاری کی ہے اور یہ اس کی ایران کے ساتھ اقتصادی شراکت داری کو مزید مستحکم کر رہا ہے۔ تہران مشہد ہائی سپیڈ ریلوے صرف اندرون ملک سفر کے لیے نہیں بلکہ بین الاقوامی تجارت کے لیے بھی ایک سنگ میل ثابت ہوگا۔ ایران کے اندر ٹرانسپورٹیشن کے نظام کی بہتری سے نہ صرف لوگوں کو سفر میں آسانی ہوگی بلکہ تجارتی سامان کی منتقلی بھی تیز ہو جائے گی۔ اس منصوبے کے مکمل ہونے کے بعد ایران کے اندرونی اور بین الاقوامی تجارتی راستے مزید بہتر ہو جائیں گے جو کہ ملک کی معیشت کو بہت زیادہ فائدہ پہنچائیں گے۔ ناظرین، اب بات کرتے ہیں ایران کے ایک اور اہم منصوبے کی جو کہ ملک کی ترقی کے لیے نہایت ضروری ہے۔ یہ منصوبہ ہے ایران نارتھ فری وے، جسے البرز فری وے بھی کہا جا رہا ہے۔ ایران جیسے بڑے ملک کے لیے جدید شاہراہیں معاشی ترقی کی بنیاد سمجھی جاتی ہیں۔ یہی وجہ ہے کہ ایران نے اس فری وے منصوبے کو اپنی اولین ترجیحات میں شامل کیا ہے۔ یہ فری وے تہران کو بحیرہ کیسپین سے جوڑتا ہے، یعنی ایران کے دارالحکومت سے سیدھا شمالی علاقوں تک پہنچنے کا سب سے اہم اور مختصر راستہ۔ اس کی کل لمبائی تقریباً 121 کلومیٹر ہے، جو کہ بظاہر کم لگتی ہے لیکن اس کی اہمیت بہت زیادہ ہے۔ البرز فری وے کی تعمیر میں سب سے بڑا چیلنج اس کی جغرافیائی ساخت ہے۔ یہ شاہراہ پہاڑوں اور چٹانوں کے بیچ سے گزرے گی جس کی وجہ سے تعمیراتی عمل میں کافی مشکلات پیش آ رہی ہیں۔ اس منصوبے کے تحت تقریباً 39 سرنگیں اور 59 پل بنائے جا رہے ہیں، جن میں سے ایک سرنگ 65 کلومیٹر لمبی ہے جو کہ ایران کی سب سے لمبی سرنگ ہوگی۔ اس پورے انفراسٹرکچر کو بنانے کے لیے نہایت جدید ٹیکنیک اور محنت کی ضرورت ہے۔ یہ کام ایران کی مقامی کمپنیوں کے ذریعے کیا جا رہا ہے۔ اس فری وے کے مکمل ہونے سے نہ صرف سفری وقت آدھا ہو جائے گا بلکہ ایران کے شمالی علاقے کیسپین کے گرد تجارت اور سیاحت کو بھی زبردست فروغ ملے گا۔ اس علاقے میں آنے والے سیاحوں کی تعداد میں اضافہ ہوگا اور مقامی معیشت کو مزید مضبوطی ملے گی۔ تو دوستو، ایران کے عظیم الشان ترقیاتی منصوبوں میں سے سب سے آخری اور شاید سب سے اہم منصوبہ ساؤتھ پاس گیس فیلڈ کی ترقی کا منصوبہ ہے۔ ایران کی معیشت کے لیے توانائی کا شعبہ ریڑھ کی ہڈی کی حیثیت رکھتا ہے اور یہی وجہ ہے کہ ایران اپنی گیس اور تیل کی صنعت پر خاص توجہ دے رہا ہے۔ ساؤتھ پاس گیس فیلڈ دنیا کے سب سے بڑے قدرتی گیس کے ذخائر میں سے ایک ہے جو کہ ایران اور قطر کی سمندری سطح کے نیچے واقع ہے۔ یہ گیس فیلڈ تقریباً 9700 مربع کلومیٹر کے رقبے پر پھیلا ہوا ہے، جس میں سے 3700 کلومیٹر ایران کے زیر انتظام ہے۔ ساؤتھ پاس گیس فیلڈ کا ترقیاتی منصوبہ 24 مراحل پر مشتمل ہے، جن میں سے کئی مراحل مکمل ہو چکے ہیں اور بہت سے مراحل زیر تکمیل ہیں، جس میں گیس کی نکاسی، صفائی اور تقسیم کا عمل شامل ہے۔ اس فیلڈ سے گیس نکال کر نہ صرف ایران کی مقامی ضروریات پوری ہوں گی بلکہ ایران اپنی گیس کو عالمی منڈی میں بھی فروخت کر سکے گا۔ یہ منصوبہ ایران کو دنیا کے بڑے گیس ایکسپورٹرز میں شامل کرنے کی کوشش ہے۔ دوستو، ایران کے یہ بڑے منصوبے جیسے پانی کی منتقلی کے نظام، بندرگاہوں کی ترقی اور تیز رفتار ریلوے نہ صرف ملک کے اندرونی مسائل کو حل کرنے کے لیے ہیں بلکہ ایران کو عالمی معیشت اور سیاست میں بھی ایک اہم مقام دلانے کی کوشش کرتے ہیں۔ تو دوستو، یہ تھی ہماری آج کی ویڈیو۔ ہم امید کرتے ہیں کہ آپ کو یہ ویڈیو ضرور پسند آئی ہوگی۔ انشاءاللہ ہم بہت جلد دوبارہ حاضر ہوں گے ایک اور اچھی سی ویڈیو کے ساتھ۔ تب تک اپنا، دوستوں، رشتہ داروں اور گردنواہ کے تمام لوگوں کا بہت خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔